जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय गंवई, जय गांव। आज के कवर फोटो दिखतेच हे, ये ह नरेंद्र मोदी जी के फोटो हे, अउ वो खड़े हे सरकारी हवाई जहाज के सीढ़िया में। अउ ये ह फोटो ए अमेरिका जाए के ठीक पहिली वो ह सब झन ल बिदाई देवत हे। अब मैं जात हंव अमेरिका, उहाँ कुछु काम काज करहूँ। ये कल संझा के बात हे। मैं ह एला अभी एखर बर बतावत हंव कि वो पहुँच गे होवय अमेरिका। आज ओखर उहाँ के काम धाम चालू। तो चलो भाई, देखथन कि वो कल जब रवानगी डारिस तो का बोलिस, का बताइस। वो ह बताइस कि मैं ह ह्यूस्टन में अमेरिकी जमीन में जोन भारतीय मन रहिथे, ओखर संगठन, ओखर जुड़ाव में जाहूँ, अउ उहाँ के सबसे खास बात हे कि पहिली बेर उहाँ अमेरिका के राष्ट्रपति ह आहय। US President in Indian community event will with me make a new milestone in our outreach. तो ये ह पहली बेर होवत हे कि एक अमेरिकी राष्ट्रपति ह अमेरिका में रहवइया भारतीय मन के संस्था में आही, जिहां भारत के प्रधानमंत्री ह अमेरिका में रहने वाले भारतीय मन से बातचीत करही अउ उहाँ पहुँचही अमेरिका के राष्ट्रपति। अब दूसर बात हे कि भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अमेरिका का करे बर गे हे? वो ह उहाँ संयुक्त राष्ट्र संघ के बैठक में भाग ले हे। उहाँ बड़ा खास बात होहय। एखर साथ साथ वो ह कई शहर में जाहय, न्यूयॉर्क, ह्यूस्टन, अउ उहाँ कई किस्म के बातचीत करही, धंधा पानी के बात करही। धंधा पानी में सबसे जरूरी हे जउन आप मन जानव, दुनिया ल चले बर, घर गृहस्थी ल चले बर, खेत खलिहान ल चले बर, दुकानदारी ल चले बर लगथे बिजली। नरेंद्र मोदी ह अमेरिका के जतका बिजली कंपनी वाले हवंय, ओखर मुखिया मन से गोठियाहय, बातचीत करही अउ भारत के फायदा बर ओमन ल नेवता दिही, जोड़ही। तो ये सब खबर अउ आगे आहय। अभी बर आप फोटो देखव कि कैसे वो ह भारत के सरकारी हवाई जहाज के सीढ़िया से सब झन ल पलगी करत हे, जाए के तैयारी करत हे। बस वो सीढ़ी से ऊपर गिस, हवाई जहाज के दरवाजा बंद होथे अउ ओखर अमेरिका यात्रा चालू। तो अभी बर अतका बने हे ना? ठीक। जय छत्तीसगढ़, जय जोहार।